जत कारण छ वत कार्य छ। वा, वा, वा। आज गलबी याडीन जायन 12वो दन नामदानेरो। आजेरो नामदानेरो कार्यक्रम सवार आज सवारेर अन्नदान। वा, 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 वा। संत तो केन चले गे, याचसाठी केला होता ठास। शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। शाबास महाराज। करे भगवान। प्रार्थना करेर छे। ए याडी, जीवात्मा तारे कन आज सद्बुद्धी द, चिरकाल शांती द, पुनस मानव जन्मे वाव। वसोच मार कृषी विभागेर वतीती, मार कर्मचारी वतीती याडी श्रद्धांजली अर्पण करण विषय सुरुवात करू। अलंकावती मा भूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। वा, वा। तया आठविता मा पुण्यराशी, श्री साष्टांग नमस्कार करो ज्ञानेश्वरा श्री सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी जेठालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। गुरुदेव लोभिवंत महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सगुणा चराचरे वास करेवाळा आदिमाया शक्ती जगद्गुरु सेवालाल महाराज, येंदूर पावदर्शन लेताणी विषय सुरुवात करा। अरे हम तो है मर्द सेवालाल के। वाह, वाह, वाह। दिल किसी का टूटते नहीं। शाबाश। जब ललकारते हैं मैदान में तो उसी तो हम छोड़ते नहीं। वाह, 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 शाबाश। आपणो समाज एक दी वणा सांभळच। वाह। तीसरी वणा सांभळेनी, हतियार काढच। जमेनी। हा, ई गोरमाटी राडताच। वाह। कारण ए सेवालाल समाजेन यान रमागो रे। आऊ केगो, आऊ केगो, केत चलेगो रे। बोल, बोल, बोल। ए मोतीवाळो समाजेन यान रमागो रे। आऊ केगो, आऊ केगो, केत चलेगो रे। सेवालाल समाजेन यान रमागो रे। मोतीवाळो समाजेन यान। गोरमाटी सारू जीवन बितायो। नाने मोटेन बीजा वतायो। चाल, चाल, चाल। वाट वतायो गरीब भूलगो रे। ए सेवालाल समाज। सेवालाल महाराज। ए बापू, ए मारो गोरो बंदा वाट जोरच। शाबास। कत छी? एकणा आजो। जल्दी, एकणा आजो। आजो। जल्दी। हा। धाटो आजो, धाटो। आजो। कारण ये मन ज्ञान केती लढेर जाओ, लढेर जा। वा, वा। वजी केर जान पगु पडेर जा। चाल, चाल, चाल। ये मन ज्ञान केती लढेर जाओ। लढेर जा। ये मन ज्ञान केती लढेर छ, लढेर छ। वा, वा, वा। वजी केर जान पगु पडेर छ। आपणेन पियेवाळेर पगु पडेर छ। हावनी। केरी घर सळगायवाळेर। हो रे। हा। हा, हा। आर केरी भानगडी लगायेवाळे। हा, कोनी। लढाईवाळे। हा, हा। आपणेन साधु संतेर चरणेम जायेर छ। वा, वा, वा। वर पगु पडेर छ। अच्छा, अच्छा। कारण ये मन ज्ञान केती। ये मन ज्ञान केती। ये विषय बद्दल हमारो आडे परिवार इंदूर समिती 101 रुपया बहुमानाचा धन्यवाद। कारण ए स्वाभिमानेती रेणो ना बेदी तर जाणो। कीड वेतानी शकर खाणो संते मूर जाणो। बोल भाई बोल। आयो करवा ओ ना छोड़े। जो मनक्या स्वाभिमानेती रिय। वा, वा, वा। ऊ मनक्या जरूर तरच। जरूर। ओन मानपान मळ। जरूर। हा, ओन बेसेन जागा मळच। वा, वा, वा। हा, अन आगाऊपणावाळेन खूप कुटच। हा? हा, जमेनी। जमेनी नी। धोके धाकेती रोके। कारण वा। स्वाभिमानेती जगेम रेणो, वा। नामेती तर जाणो, जरूर। किडी वेतानी शकर खाणो, संते मूर जाणो। वा। आयो गर्व वन छोडेर छ, छोडेर छ, शाबास। वजी केरदान पगु पडेर छ। वा, वा, वा। ए अनमोल जीवना गमा मत वाईन कर मत घाई। बोल भाई बोल। लगातार सोई वजी कर ल कमाई। हा, हा, हा। नातो तोड रे भावो ना जोडे रे। ए मन ज्ञान केती लाडे रे। अनमोल जीवडा गमा मत वाई। वा, वा, वा। कर ल कमाई। शाबास। ए मनक्या। आचो रे। हा, आचो रे। वा। अरे जगेमाई मीठो बोल। मीठो बोल। आये जावाळेन मीठो बोल। वा। हा? हा। अन गडबड करेस मत। झोके झाकेती रे। झोके झाकेती रेणू लागच। ई व्यासपीठ छ। जमेनी। हा। मन कोनी केरो। कोनी, कोनी, कोनी। व्यासपीठ गडबड जमेनी। वो पंचा महाराज केरो, हा। घणो गडबड करो तो बोला हवा। कारण, हा। ए अवघेचा संत लागो कोनी अंत। अंग उभेच म्हणता ओ गुरुरा पंत। बोल भाई बोल। पाको झाडेन आंबा। ए मन ज्ञान केती लाडे। अवघेचा संत, वा। लागो कोनी अंत। शाबास। साधू संतेर अंत लागो काई? हा। हा? बोल। लागो? अरे मानव जीवने मायाचा। शाबास। आपणेन सेच कळच। बाटी खायेर कळ, पाणी तरस लागी तो पाणी पियेर कळ। शाबास, कधी खारो कळ, फीको कळ। सबच कळच रे। बोलेरो का कळेनी सदे। बोलेरो का कळेनी। मुकाबला लढो जो तो उभा। एक आमंत्रित छेनी। हा, आमंत्रित होतो मग ठाम ठोक बोलू। झोके झाकेती रो, मुकाबला मत लढो। कारण अभिमानेर बडाई, करो मत लढाई। जत वत चढाई, तार किदो ज घडाई। एक, दोन, तीन। झोके झोकेती पायरी ना चढे जाओ। ये मन ज्ञान केती लढे जाओ। हमार आडे परिवारे समिती 51 रुपया बहुमानाचा धन्यवाद। कारण ए वियतार हानी आंकी माव पाणी। बोल, बोल, बोल। ए जरावाणी 84 खाणी। एक, दोन, तीन। निंबी वाळेर बोला लाडे राजा। लाडे राजा। ये मन ज्ञान केती लाडे राजा। लाडे राजा। सगुणा महो हवे। जय सेवा।